জয় জয় শ্রীরাম, জয় বজরংবলী মহারাজ। মন থেকে বলুন সিয়াবার রামচন্দ্র কি জয়। প্রিয় ভক্তগণ, হনুমান ভক্ত ইউটিউব চ্যানেলে আবারও আপনাদের সকলকে সাদর আমন্ত্রণ। ভক্তগণ, হনুমানজি মহারাজের এই চমৎকার মন্ত্রটি শুধুমাত্র শ্রবণ করে ছেড়ে দিন। আপনার জীবনের সমস্ত সমস্যার সমাধান ঘটবে। কারণ এই দৈব মন্ত্রটি শুধুমাত্র মন্ত্র নয়, এটি হলো এই মহাবিশ্বের নিজস্ব শক্তি, যা আপনাকে স্বয়ং হনুমানজির সাথে যুক্ত করে। যদি আপনি হনুমানজির এই মন্ত্রটি সৎ হৃদয়ে শ্রবণ করেন অথবা জপ করেন, তাহলে আপনার জীবনে প্রতিটি মনস্কামনা খুব সহজেই পূর্ণ হবে। বাড়িতে ধন দৌলত, টাকা পয়সার আগমন ঘটবে। যত বড়ই সমস্যা থাকুক না কেন আপনার জীবনে, তা আপনার জীবন থেকে বহু দূরে সরে যাবে। আপনার বাড়িতে এতটাই সুখ ও সমৃদ্ধি আসবে, যা আপনি আপনার জীবনে কল্পনাও করতে পারেননি। সংকটমোচন হনুমানজির কৃপায় আপনার জীবন থেকে সমস্ত দুঃখ কষ্ট শেষ হয়ে যাবে। দারিদ্রতা আপনার জীবন থেকে বহু দূরে চলে যাবে। আপনার জীবনকে স্বয়ং হনুমানজি একটি সুখী জীবনের সূচনা করবে। তাই আর দেরি না করে এই হনুমানজির জাগ্রত মন্ত্রটি সম্পূর্ণরূপে 108 বার শ্রবণ করে ফেলুন। যদি আপনার হাতে সময় না থাকে, তাহলে এই মন্ত্রটি আপনার মোবাইল ফোনে চালিয়ে রেখে দিন এবং মন্ত্রের ধ্বনি যাতে আপনার কানে পৌঁছতে পারে সেই রকম জায়গায় আপনার মোবাইল ফোনটি রেখে দিন। ভিডিওটি যদি ভালো লেগে থাকে অবশ্যই একটি লাইক করে দেবেন এবং আমাদের চ্যানেলে নতুন হলে অবশ্যই আমাদের চ্যানেল হনুমান ভক্তকে সাবস্ক্রাইব করে আমাদের পাশে থাকবেন এবং সনাতন ধর্মকে এগিয়ে নিয়ে যাবেন। ও কমেন্ট বক্সে জয় জয় শ্রীরাম লিখতে একদমই ভুলবেন না। জয় শ্রীরাম, জয় শ্রীরাম, জয় শ্রীরাম। ওম নমো ভগবতে পঞ্চমুখ হনুমতে কোরালবদনায় বজ্রদেহায় রামদূতায় স্বাহা। ওম নমো ভগবতে পঞ্চমুখ হনুমতে কোরালবদনায় বজ্রদেহায় রামদূতায় স্বাহা। ওম নমো ভগবতে পঞ্চমুখ হনুমতে কোরালবদনায় বজ্রদেহায় রামদূতায় স্বাহা। ওম নমো ভগবতে পঞ্চমুখ হনুমতে কোরালবদনায় বজ্রদেহায় রামদূতায় স্বাহা। ওম নমো ভগবতে পঞ্চমুখ হনুমতে কোরালবদনায় বজ্রদেহায় রামদূতায় স্বাহা। ওম নমো ভগবতে পঞ্চমুখ হনুমতে কোরালবদনায় বজ্রদেহায় রামদূতায় স্বাহা। ওম নমো ভগবতে পঞ্চমুখ হনুমতে কোরালবদনায় বজ্রদেহায় রামদূতায় স্বাহা। ওম নমো ভগবতে পঞ্চমুখ হনুমতে কোরালবদনায় বজ্রদেহায় রামদূতায় স্বাহা। ওম নমো ভগবতে পঞ্চমুখ হনুমতে কোরালবদনায় বজ্রদেহায় রাম
नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते
करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा।
ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते
करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो
भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते करालवदनाय वज्रदेहाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो भगवते पंचमुख हनुमते